अस्सलामुअलैकुम, नमस्ते प्यारा ॿारो। जीअं त असां अॼु पढ़ी रहिया आहियूं, टे शयूं मिली करे हिकिड़ो आवाज़ ठाही रहियूं आहिनि, अलफ़ ये नून ए, अलफ़ ये नून ए। त अॼु असां पढ़ंदासीं ए जे आवाज़ जूं पटीअ जूं। हाणे सभ खां पहिरीं शुरू कंदासीं। हाणे त टे अखर, टे शयूं, अलफ़ ये नून ए, बे ये नून बे, बे ये नून बे, भे ये नून भे, ते ये नून ते, थे ये नून थे, ते ये नून ते, ठे ये नून ठे, से ये नून से, पे ये नून पे, जीम ये नून जे, ये नून ये, झे ये नून झे, ने ये नून ने, चे ये नून चे, झे ये नून छे ये नून छे, हे ये नून हे, खे ये नून खे, दाल ये नून दे, धाल ये नून धे, दे ये नून दे, दे ये नून दे, ढे ये नून ढे, जे ये नून जे, रे ये नून रे, रे ये नून रे, जे ये नून जे, सीन ये नून से, शीन ये नून शे, स्वाद ये नून से, ज्वाद ये नून जे, तोए ये नून ते, जोए ये नून जे, आइन ये नून ए, गाइन ये नून गे, फे ये नून फे, फे ये नून फे, काफ ये नून के, काफ कुत्तो काफ ये नून के, खे ये नून खे, हिते खे खट खे ये नून खे, गाफ ये नून गे, गे ये नून गे, घे ये नून घे, ङे ये नून ङे, लाम ये नून ले, मीम ये नून में, नून ये नून ने, णे ये नून णे, वाफ ये नून वे, हे ये नून हे, हमजो ये नून ए, ये नून ये। हिते की पढ़बो, ये नून ये। तो प्यारा ॿारो, ये हुयूं असांजूं आवाज़ अलफ़ ये नून ए। हमेशा इन पट्टी जा आवाज़ हीअं हूंदा ए, बे, ॿे। त पंहिंजनि ॿारनि खे सिंधी सेखारियो ऐं सिंधी पढ़ायो। महिरबानी।